आइल बा। हाँ वही आज हमने वक्ता बन के आइल बानी। हाँ अरौरा सब श्रोता बन के आइल बानी। वही देवी मैया के कृपा बा। हाँ आप सबके आशीर्वाद बा, प्यार बा, दुलार बा। हाँ तो चलिए शुरू करल जाए ना। हाँ हाँ जय गणेश मंगल करना कि जय गणेश मंगल करना कि विघ्न हरो गणराज। एक कदम तक करी बड़ी बनना